डॉक्टर आत्रम अर्जुन। नन्ना वेल्ले आपेत इत्तेके, वेल्ले आपेतगा मत्तोन। तेगे वेहवायता आपेतगा मत्तोन। तेगे याल सिले, बाल सिले, बावल सिले, बये सिले, तम्मुर सिले, कादल सिले, सेरनार सिले। आतोर आतोर मत्तुर तुंगे अच्चुरा चुटी कीसीकुन नना नी देशम पीसी, देशम पीसी नना वेलिसेर मत्तोन। नाक बताई कावा सिलवकने, बेगिते कदने, बोर केते बोर तिनवने, बोना ते गोगिते ओना तिनवनाई। अत्तो आता लाल तगा, वापरी तगा मत्तोन, बती, ईतल आपति नाकु बस्के सोडियार, इद साढ़े सात नाकु बस्के पेसी सोडियार, इंजी नन्ना वेल्ले आलोचिंचवाड़, बती जंगुबाई इचो पावरफुल, जंगुबाईना दीक्षा येत्तेके, इचोरिन चोकोट कींता, इनवाल नागिर टावा सिले, बोना वेहवाली केंजमाड़, ई जंगु वेहवाली केंजमाड़, चूड़माड़, वीडियो, बती एमाई। इद इचोरिन पावरफुल पेनु, नन्ना इचोरिन ता तप्पुन काम कीसे मंतनो, नावा बुद्धि कीसे मंतनो, ना ब्रह्मरातयो बतलो, नाकु इचोर चोकोट कियार की इंजी जंगुबाईन इनमाड़। अरे, बांती मड़ मंदार, इंजे आलोचिंचे, आलोचिंचे मत्तेके, बाने आई, बती दीक्षा वाटना। जंगुबाईना दीक्षा वाटना। इचोर नावा आपति मंतस्के, जंगुबाई नाकु मुन्ने ओयना, इंजीकुन नन्ना मनस्फूर्तिगा मंतोन इता। बान कीते बान। ते दीक्षा वाटवाल उंदी आलोचना आता। ते बान वाटना दीक्षा, बोन पियना। बगंगे बतालिये होनमाड़, जंगामिते बेगयो। अग वाटवाल बोर होई। ओर बच्चों तलकांतर होई। इनमाड़ इता ना मनसिने। ते मावोर दादा सीनियर मंतोर, सीनियर साल कातोर इनके, लच्चदा, रिमिड़गूड़ा। ओर दादन सोंजी ईनम बेटे मायना सूड़ंजिया। बेगे मंतो दादलो। ओर दादन सोंजी बेटे मातेके। जंगो। दीक्षा जंगुबाईना दीक्षा बान मनांता, इंजे इत्तेके सिले। जंगुबाईना दीक्षा। निम पीवल मंता ते ईमानदार तेके पीयाल ता पीवल। बातल काम मते की तान बरोबर कींता। निम इचोरिन केड़ा बेड़ा तिरिसे मंतास्के, नन्ना नीकु नोंतन वाचन गावत रोपो। इत्तेके, ओर दादन तोमर पीतन बुजुरे। वातोन, इंके वासी वाड़तोन सूड़। नीरे 21 ते वाड़तोन। बती नीरे 21 ते वाड़तोन, इचोरिन तल आपति मंता बती। इद आपति तोर भाग सोड़िसना, इद जंगुबाई। इदे ना मनसुना सिल्लन उंडे आलोचन, आलाड़ी दीक्षा वाड़तोन, वाड़तोन बती, वेल्ले आलोचन करसे मंता, जंगुबाईन सूड़ना, बान सूड़ना, इंजे आलोचन कीसे मंतन, मंतन, इंजे मोन रोज कातन, दीक्षा वाड़सी, सीम रोज कोन बतल कीतन इत्तेके, पुड़ेड़े सोत्तन इंजे, सकर प्रार्थना तिलंका, पुड़ेड़े सोत्तन इंजे पूछे आलोचिंचे, आलोचिंचे मंतन नावा प्रॉब्लम्स मोत्तम, आलोचिंचंतन, अड़ंतन, आलोचिंचंतन, अड़ंतन। अरे, ईन आड़तेके, ईन गिर जन्म आयो बती, दीक्षा पोरो मंतन अस्के अड़वाल भी तप्पु। बती जंगुबाईन सूड़ना। बतल कीतन इत्ते पुड़ेड़े अड़िता होतन, काल बट्टी इगो सूड़तंते, दब उच्ची, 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 सूड़सी, सूड़सी, आलोचिंची, आलोचिंची, मत्तनंका। पेन नाक दिसना, पेन नाक दिसना, पेन, पेन सूड़ना, पेन अवतारम से दिसा लागर। इंजीकुन इत्तने। सूड़ा पेंदी नीवाई दया ना इचोरिन मंता आपति अस्के निम्मे बातल साढ़े सातुन की निम पूर्सी सीवनी, बातल संकट मंदरते ना तलदा उच्ची मंदरते ता पूर्सी या सीवनी निम्मे बरे। इंजे निमो अचोर 14 मीटर, 12 मीटर संदिते निम मंती, अग्नि धूल रायतड़ इत्तेके मामूली विषय माय सूड़ा इंजीकुन। इत्तेके निम पेंदु पूर्तने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ये भाई बड़ी साल की तमाम ना वाचले। मल्ला बाल के निंगे दोपसी, दोपसी, मल्ला ना की काड़ नाक चले। इचोरी तल आपत मंतन अस्के बाई पाजले, बाबा पाजले, रोड पाजले, रच्चा पाजले। ना समदे संसारम ताकु सब पाजले, ना तुम तो पाजले की सोड़ीसी मता। नासीकुन, वेले बूले आते नुकती ना किन ना दिसा नाई। जंगुबाईन नन सूड़ना, जंगुबाईन सूड़तेकेने, नीवा सेवा नन साना वेरी सुटकियोन। नातो पाटु उंडे 10 जन गिर सुधरे मायने नाकुन सूड़सी। सूड़ा जंगुबाई नन इचो सिगड़िते मतन नाकुन भेड़ सीते वो। इंजीकुन नन कई जोड़ी कीस्ता बुत्तन इत्तेके, अर्धा घंटा द्रोपो नाक तड़िम दिस्ता। अर्धा घंटा द्रोपो काड़ी सिले बते इचो कई टांगी वाड़चलन। इके तड़मी नीर मना इत्ते तड़मी नीर उत्ता। अस्के जंगुबाईन नन नम्कुंतन सूड़ा। अस्के जंगुबाईन नन नम्कुंतन। ई खराब जंगुबाई मंता सूड़ा। जंगुबाईन मात्रम तक्कोंचने वाड़तन बती नेंड ना मुने तड़मी नीर सीता जंगुबाईन रूप चूस्ता। इचोर आयर इंजीकुन संतोष पड़तन। अब्बा जंगुबाई निम मंता अस्के नावा माला रेती नेगे नावा काम पूरा आता। नन बतल अनुकुंतनो यो, इंकेड़ गिर आसेर मंता। नीरे 21 तय वाड़तन की, सगम नेला मंजी बतन की नीरे 31 तय वाड़तन। बस्केट के नावे 31 तय, बातल आपत्ति मंदार ते जंगुबाई, काती गिर सुट किया। नेटा जंगुबाई, 21 तय जंगुबाई, माफ कीतो नी तो नीरे तो संवत्सरम ना, ईद संवत्सरम आयना परान वेना वेरित मात्रम जंगुबाई सुके बोर गिर पियार समदिर जंगुबाई नमतके समदिर, समदिर पुड़सिंता मीवा बातल संकट मंदर ते केलता परान की सोंजी मनी बाती चुप्पु सांता, तेज चुप्पु सांता जंगुबाई नमकुंतके बातल किसन संकट पुड़सिंता मीवा ता समदिर कींता समदिर सींता। जय सेवा, जय जंगु, जय लिंगु।